बजाओ कर दे लोग खोल दे काम में भाई हेलो बड़ा का गाना हो गया भाई करा जी जी गजल के लिए हेड मास्टर है हम सिंगर छोड़ गजल के हेड मास्टर है क्या कहते हैं हालांकि गजल के हेड मास्टर हम हाई टोन में को हो गया पूरा ढोलक के आए करे कहीं को हटा दो ठीक बात है बिस्मिल्लाह खान दिलाए दे अपने को बंद कर दो अच्छा नहीं गौर करे के बाद आज बड़ा ही सौभाग्य की बात बढ़ जाए अच्छा कुर्सी पर बैठ जाएंगे अच्छा ठीक है ठीक है ले क्या रवा कला चल जाए बैठे एकदम बहुत है परसों रवा कमाई परसों फिर हम क्या करते हैं हमारे घर को चिंता थोड़े था जेकरा रोज लगातार गो नहीं का अपन चल गए हमने के तो भाई भैले नहीं के जे मालिक परसों लगा बाबा सही जगह कौन हमने के चिंता गलती ना ए जगह पर हम ही जान के नहीं है कि हमरा गीत गावे खातिर जाए के हम ये जान के नहीं हो कि अजय कुछ भाई को ऐसा व्यास बना अर्जुन भैया कि कहीं से बोला हो ना वो तब आके हुना बोला वो तो ही हां केहू का लगे सम्मेलन बा तुम और केहू जाए चाहे मत जाए के अजय कुछ हो जाए गलती ना कर दे ठंडी के दिन होके मोटरसाइकिल बंद होके ट्रेन भागे यहाँ से धोलिए अकेले चल जाला ठंडी ए बरखा में भीग के बैठो यही खातिर न्योता पुरावे खातिर हम दिखाई बानी एगो की थमा होगा दे ना मनीष भैया 8 गो मनीष भैया कहने तो बेटू तो हमरा घराना का ठीक करने लेकिन मनीष भैया अब वही हो जितना इनकर इज्जत था उससे कुछ होता कम उनको इज्जत देखे दोनों आदमी का बराबर था दोनों आदमी हम अपना आदर्श मानी ले आइए प्रेम से हमें हवा गाड़ी ढुलक रह गया और कोनो बात नहीं भाव बता बिस्मिल्लाह भाव बता भिखारी खाई लेके बेचना बा कौन दुल्हन के दुल्हन नहीं के प्रदेश में गइल अपना छै से सुनता नहीं सब लोग सोहर गावता आ कहता कि सोहर से बिको जब मोहर लुटावले तो का कहो सजे अपन खेत बेच के मोहर लुटा दे भाई जान जब कुला कोनो ले तो लुटोई उनका मन करे तो दिए ना मन करे बता दे तो यार कोनो का बगली में से का कोनो दुल्हन के दुल्हन नहीं के प्रदेश में गइल हां ये प्यारी सुंदरी प्रदेश में जाई आ थोड़े ही दिन में लौट के आ जाए आवे के परी के गइल लेकिन वादा निभावे खातिर लौट गइल ना आ कुछ दिन के बीत गई दुल्हनिया बेचारी अपनी सखिया के लगे जाके कहती है ये सखी अरे माल के चाटे में इनको भैया इनको बंद करियो बस खाली इनको देता रहो भैया अरे देखा चाचा न लगा छोड़ दिया गई को बंद कर ठीक बा शुरू हो गया बहुत बढ़िया बा अरे जब साहब
नीचे पहेलिया हई जाल के बिछवले बा व्याधान बोले बा निशान एगो सैया हरे हो भगवान राम लाज पे बचाई ना तोहरी आफत में पड़ली परान एगो सैया भिखारी खाई को लेकर भावा और क्या बेचारी को करेगा सुन बाबू पिया कहले हरे पहाड़ रे जाई हरे कुछ दिन में लौटी के आई इधर तक खाली प्यास से लोग जुटल बा हमारा ना बेसी का वही आवेला आ ना नौका लइका लोग लिखा ना चाहिए आवेला हां तो तने में गाले तो बा गुड़ पुरानी हो गई ना लागे ला पीके लोग अपन करता ना ठीक लगे आराम से बैठा जा लोग छुछुना खाए लगे भिखारी खा ले लिखा कैसे पिया कहले हरे पहाड़ रे जाई हरे कुछ दिन में लौटी के आई हरे साथिया रे आरे साथिया रे सुकाला उकाला बोला अजय भैया के विश्वास नहीं है चाचा जी का बोल लगा था ऐसे घर अजय भाई अरे सब ले जा 1 रुपया निकाल ले दे कोई आपका कितना भरे ले और कब जाओ अजय कोई कहा भैया जी हजार रुपया लुटौले बानी हमरा बहुत ही सुंदर हमारे संगतिया कलाकार 2019 में हमने के जोड़ी बड़ा हिट रहा बाकी 2020 में कोरोना में जोड़ी टूट गई मनीष भैया 2019 में जोड़ी बहुत हिट रहे बाकी 2020 में जोड़ी बनी है हो गई कोरोना कुछ ले गई और कुछ ब्यास को छोड़ छोड़ रत्न से बना भोला बाबा से ये प्रार्थना करो कि 2022 आओ तो फिर की जोड़ी चलो हाँ गौर करी आज लोग कहता भैया कि बाउल के बेसी रेट बा लेकिन कहाँ बाउल के बेसी रेट बा आज वो दाम 600 रुपए लीटर बा बस आ तबो घी 1200 रुपए लीटर बेचा सके ना एकर मतलब बा कि आज वो बाउल के बेसी नीमन रेट बा हमने करा था मुझे भी नीमन बाउल बात करो तनी नचनिया लेके दाढ़ी लावता नी आज वो भरत शर्मा जी हारमोनियम लेके बैठ के गाइले तो वो भरत शर्मा के नाम में सम्राट लागल बा तो बाउल से बेसी नीमन रेट आज बा आज खेसारी जी 10 लाख में गई है तो 82 लाख कहीं है और भेज पुरानी 5 लाख में गई है नु तो कहियो 82 लाख कहीं है लेकिन हमरा विजेंद्र बाबा 5000 में गायब नु तो भोजपुरी में जो अनुमान सामान रहे तो ने आज बा हम कहियो रही याद के अरे सुखनंदन यादव 3000 में गावे लगे नु तब वो महाभारत के शिरोमणि कहे बड़ो आ शिरोमणि कहे तो रेट कम बा
लेकिन वेग बेसी बा और रुपया पतन होता समाज में प्रतिष्ठा नहीं थे तो रुपया के पी के भाई कोनो महत्व नहीं थे दूसरा पद में भिखारी ठाकुर लिखे बतियावे के समय ढेर बा हमारा पर ध्यान रखे के समय थोड़ के ढेर बा एकरा बादो बतिया बात है अब तो के तो बहुत वाला कि पुलिस राय के बाद टीम के अभ्यास मिली अभी तो पुलिस राय का जोड़ के बात ओए देख उनका लड़का में के सब तिला छपले रहता दिमाग में तो निम्न हवा के हेड क्लास करे हो गए अभी उनका फेरा में कितने मन लोग हो गए दो जना सक्सेसफुल हो गए एगो तू एगो संजीत मजाक नहीं करो बाबा का लिखे बाबा के चेला में दो आदमी सक्सेसफुल बा एगो रौरा एगो संजीत सिंह बाग होया पिछला बार में भिखारी टाइप से लिखा और अकाली के सखी दरिया से बलमुआ छोड़ के चल गई बढ़िया से ना खनवे निक लागता अन्न पनिए देखे का तरीका ई है साथी बनाया रे बनाया ए जगह पर हमने के आदर्श लोग जेकरा काम के गुरु के समान मानी ले बड़के भैया हमरा श्री वीरेंद्र चौहान जी किशन छैला भैया कृष्ण यादव जी रुदल राज अलबेला जी वगैरह वगैरह मनीष हसन भैया एक भैया के कलाकार लोग के बाकी तो ए जगह केहू भैया की मत सोचिए कि हमार तो निगौनैया चौक हो जाओ ना सब लोग आइल बा देवता पूरा लोग तो देवता पूरा आई एगो गीत गाई और करके पंचायत से चल अब लागन चल करे तो ढेर देरी हो जाए एही में ढेर लोग पहुंचा के अपना घरे चल गए बिना गो गलती ना इतना नेवता पूरा हो बा तो नेवता एगो गीत हो जाए 5 गीत गावला के प्रभु दिखाई